जानो बहिनी, ये हा वो हे। अउ जानथे ते मन नहीं, मोला बलवंत सिंह कथे। ओ, तो तुम बलवंत सिंह हो? हाँ, अउ ते कोन अस वो? मुझे नहीं पहचाने रे? आहा। मैं तो शेर सिंह की बहन माला रे। माला। ओहो, ठंडा ठंडा, कूल कूल हे। अपने मम्मी डैडी कैसे हैं? बहुत अच्छा हे माला। और मेरे भैया? वो जोरदार हे। आप मुझे ले जाने के लिए आए हो? हाँ माला, मैं तोला ले जाए बर आए। गाड़ी लाए हो? गाड़ी? अच्छा ख्याल करे माला, गाड़ी लाए बर तैयार कर डार रहे हों। हाँ, चक्का ला ओम डार रहे हों, सुभेला ला गोज डार रहे हों। ओतरी जान सिंग बाजा वाले मन भत भीत, भत भीत बजा दिस वो। बइला कांसरा टोर के भगा गे वो। अरे, मैं उसकी बात नहीं कर रही हूँ। का के वो? अपना मोटरसाइकिल। मोटरसाइकिल? हाँ। वो 3 दिन हो गया पंचर हे वो। तो तुम्हारे पास पैसा नहीं है? पैसा हे दादा, त पैसा थोड़े चलात रहूं फुर्र कहिके। अरे, उससे पंचर बना के लाना था ना। अरे, पैसा से पंचर नहीं बने ना। तो काहे से बनता है? पंचर तो सिलोचन से बनता है ना। मुंशी जी, तो मैं उतना दूर कैसे चलूंगी? मेरा पैर दुखने लगेगा ना। माला, धीरे बांधे जाबो अउ थक जाबो ते सुस्ताबो। अच्छा, तो चलो। चलो। अंतरू मंतरू घुघू देवंतरू फू। मुझे भूख लग रही है और तुम मंत्र पढ़ रहे हो। अब मैं एला भूत धरे हो के झारत हूँ मैं। तब भूख लगत हे कथस, त एक रलऊ काबर दबाथस वो? एक आध कन होही त खसल रही। मुंशी जी, हाँ? जाओ ना, मेरे लिए नाश्ता लेके आना रे। नाश्ता? माला, मैं आधा बीच में कहाँ नाश्ता लाहूँ? मुझे नहीं पता, जाओ लाना। अरे ला देते हो, फिर पैसा रहतिस त। तुम्हारे पास तो कभी भी पैसा नहीं रहता। 3 महीना के पगार नहीं दे तोर भाई हा। ओ, ये अपने घर की बात है, ये लो पैसे। ओहो, यहाँ ते बड़े बड़े नोट, त अइसन में मोला कइसे नहीं हे गोठ? मुंशी। ओए। ओके। अरे यदि कहा हो गे। बाय। मोला कहीं नहीं आय। दोस्तों, मुंशी तो चला गया नाश्ता लेके आने के लिए, मैं यहाँ अकेली हूँ, तो टाइम पास के लिए कुछ हो जाए। नइयो लगता जी, नइयो लगता जी, नइयो लगता जी, नइयो लगता जी। पानी, पानी, पानी। कौन है जो तड़प से पानी पानी करके पुकार रहा है? लेकिन यहाँ तो मुझे कोई भी नजर नहीं आता। तो मेरा भी फर्ज बनता है दोस्तों कि मैं जाके देखूं, है तो है कौन? ला, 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 ला। ये तो अपने गांव का तुलसी है, जिसके साथ बचपन में पढ़े, खेले और बहुत अच्छी अच्छी बातें की हैं। कितना प्यारा है। लेकिन ये क्या, इनके हाथों में रस्सी, वो भी खूंटे से बांध के रखा हुआ है। कौन कमीना है जो इन्हें ऐसे रखा है? तुलसी, तुलसी, अजी ओ तुलसी। हाँ, हाँ, तुलसी, वो तुलसी। देख जी भर के देख, तोरो कुछ बाकी हे ना? आ, ले ले बस। ऐसा क्यों बोलते हो तुलसी? ये गंदे खानदान के गंदे खून से रंगे हाथ मत लगा। मेरे हाथों में? हाँ, हाँ, तोर हाथ में गंदगी। मेरे हाथों में ऐसी क्या गंदगी है तुलसी? जा तोर भाई ला पूछ। मेरे भैया? मेरे भैया तो शेर सिंह है, लेकिन उनका इसमें क्या कसूर? कसूर तो मोरे हे न माला, तभे आज ये डोरी में बंधा हों। माला, ये मोर कलाई देखत हस माला? हाँ तुलसी। ये का चीज हरे माला? ये तो राखी है तुलसी। बहुत समझदार हस माला। ये राखी ला कोन बांधथे माला? हर बहन अपने भाई की कलाई में राखी बांधती है तुलसी। बहुत अच्छा जान लेथस माला। तोरे जैसे मोर एक झन मासूम बहिनी रिहिस माला। मुझे पता है तुलसी। मैं तोला कैसे बतावं माला? क्या हुआ तुलसी? आज के बाद मोर कलाई सुन्ना। ऐसा मत बोलो तुलसी, मैं तुम्हें छुड़ा लेती हूँ। शेर सिंह, शेर सिंह, काश मोर हाथ के बंधन उस समय खुले होतिस शेर सिंह। ये हाथ से तोर गला दबा के धरती में नइ गिरा देतेंव, ते धरती के बेटा गरीब तुलसी नइ कहलातेंव। चिल्ला मत तुलसी, तुम्हें अभी इस दुनिया में कुछ दिन जीना है। माला, ये दुनिया में कुछ दिन जीना हे कथस। अरे, ये दुनिया में ना तो मोर माँ हे, ना बाप हे माला। मैं जियों तो जियों, काकर बर जियों माला? नहीं तुलसी, ये दुनिया बहुत बड़ी है तुलसी। नहीं माला, अरे जी के सहारा एक झन छोटे बहिनी रिहिस, वहू तो ये दुनिया में नहीं हे माला। मैं जियों तो जियों, काकर बर जियों माला? कोई नहीं है बोलते हो, मैं हूँ तुलसी। ये बेसहारा गरीब ला सहारा दे के कोशिश मत कर माला। ते मोर रास्ता में मत आ माला, काबर कि ये गरीब के आत्मा में बदला के आगी भभकत हे माला। उसी आग में तो मैं जल जाना ए माला, ते समझे के कोशिश कर माला। अरे ये गरीब के संग में रहिबे ना, ते दर दर ठोकर खावत मर जबे माला। मैं उसे अपना नसीब समझूंगी। नहीं माला, अरे ये बात ल कहूँ तोर भाई जानही, मोला ये दुनिया में जियन नहीं दिही माला, ते मोर रास्ता में मत आ माला। तुलसी, मेरे भैया को बोलते हो? वो अब मेरे भैया कहाँ रहे तुलसी? वो तो अब हमारे लिए दुश्मन है। दोस्तों, मैं तो शहर से अपने भैया के लिए अच्छे अच्छे कपड़े लेकर आई थी, लेकिन यहाँ आने से पता चलता है कि मेरे भैया तो पूरा बदल चुके हैं। क्यों ना मैं इस कपड़े को इस प्यारे से तुलसी को दे दूं तो कितना अच्छा रहेगा। तुलसी। का हे माला? मैं तुम्हारे लिए कपड़ा लाई हूँ। कपड़ा अउ मोर बर? काबर ये गरीब सन मजाक करथस माला? का ये बड़े आदमी मन के कपड़ा हमला शोभाही? नहीं माला, हमर जैसे गरीब मन बर ही ठीक हे माला। नहीं तुलसी, ये लो, पहन लो। ए माला। हाँ तुलसी। बाप जनम अइसन कपड़ा ल नइ पहिने रहे हंव। ये कपड़ा ल पहिने बर पहिने हंव माला, मोला अच्छा नहीं लगत हे माला। ऐसा नहीं है तुलसी। नहीं माला। आप इस कपड़े पे बहुत सुंदर लग रहे हैं। नहीं माला, ये कपड़ा ल पहिने बर पहिने हंव, लेकिन मोर बारे में का सोचही अउ मोला का समझही माला? क्या सोचेंगे? मोला अच्छा नहीं लगत हे माला। ऐसा नहीं है तुलसी, आप इस कपड़े पे इतने सुंदर और प्यारे लग रहे हो, जी करते तुम एक बार। ए माला, ये कपड़ा ल एकरे बर पहिना होही का जी? अरे पगली, सारी दुनिया देखत हे तैं हर, अइसन मोला अच्छा नहीं लगे भाई। तुलसी, ये कपड़ा तो एक छोटा सा तोहफा है तुलसी। छोटे से तोहफा हे, अउ का बाँच गे माला? तुलसी, I love you. ए माला, I love you का होथे माला? मैं तुमसे प्यार करती हूँ तुलसी। माला, ये प्यार के कहानी ला कोई जमाना के बाद में सुने रहे हंव माला। आदमी ला प्यार करना तो बड़ा सरल लगथे, निभाना बहुत कठिन होथे माला। कोई जमाना में तोरे जैसे प्रेमिका और ओकर प्रेम रिहिस माला। दोनों में इतना गहरा प्रेम हो गे, कुछ दिन के बाद दोनों अलग-अलग बिछड़ गे माला जी। अलग-अलग बिछड़े के बाद में एक दूसरा के याद में अपन-अपन जान ला कुर्बान कर दिन माला। का तैं ये गरीब तुलसी बर अपन जान दे सकथस माला जी? मैं वादा करती हूँ तुलसी, चांदनी चांद को भूल सकती है मगर सितारों को नहीं। अजी, चांदनी चांद को भूल सकती है मगर सितारों को नहीं। मैं इस पूरी दुनिया को भूल सकती हूँ मगर मेरे तुलसी को। तैं सच कहाथस माला? हाँ तुलसी। फैशन के दुनिया में सारे लोग दीवाने बन बैठे, फैशन के दुनिया में सारे लोग दीवाने बन बैठे। अरे तू भी क्या चीज हो यार, और हम तुम पे ही मर बैठे। माला। हाँ तुलसी। इही गांव में रहिथन माला, एके ठन गांव में रहिथन माला। अरे ये बात ला आज नहीं काली गोठिया लेबो, आज मैं घर जावत हूँ माला। आप घर जा रहे हो? हाँ माला, मैं घर जावत हूँ माला। अच्छा सुनते हो तुलसी, सुनिए ना। मैं जावत हूँ माला। सुनिए ना तुलसी। सुनी सुनी मोर मया पीरा के संगवारी रे, आजा नैना तीर, आजा रे, आजा रे। आजा नैना, आजा रे, आजा रे, आजा नैना, आजा रे, आजा रे। मैना कही मोर मैना, मैना कही मोर मैना, तोर बिना खाली जिंदगी के पिंजरा, तोर बिना खाली जिंदगी के पिंजरा। मोर सपना के सुंदरी फुलवारी रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे। राजा कही मोरी राजा, राजा कही मोरी राजा, बना के तोला आँखी मा लगाहूँ गजरा, बना के तोला आँखी मा लगाहूँ गजरा। मैं तो बनी हूँ राधा की बनवारी रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे। सुनी सुनी मोर मया, पीरा के बनवारी रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे, आजा नैना रे, आजा रे, आजा रे। खा जा रे। मर जाएगा सारा खा खा के। तुलसी। हाँ माला। मुझे घर जाने के लिए बहुत लेट हो रहा है तुलसी। माला, तैं घर जाहूँ कथस? हाँ तुलसी। तैं मोला छोड़ के घर चले जाबे माला, ये तुलसी तो तोर बिना, बिना पानी के मछली बरोबर तड़प जाही माला। ऐसा नहीं है तुलसी, हम दोनों तो एक ही गांव में रहते हैं। हाँ माला। आज नहीं तो कल मिलते रहेंगे। मैं कल ठीक 11 बजे मिलूंगी। 11 बजे? हाँ। 10 बजे के पहले तेरे आशिक का खेल खत्म। तैं 11 बजे कथस माला। अरे यार, मैं तो 10 बजे आ जाहूँ पगली। माला जी, भोजन भरे थाली और पानी भरे गिलास। गिलास। भोजन भरे थाली और पानी भरे गिलास। माला तोर सुरता में ना भूख लगे ना प्यास। अरे हमें तो समोसा ने लूटा, अरे हमें तो समोसा ने लूटा, आलू गुंडा में कहाँ दम था। अब ये भजिया नी चुरिस, उहाँ तेल कम था। माला, तोर जबान में अइसे का जादू हे पगली, तैं तो पथरा ल घलो पिघला सकथस माला। तैं मोला अइसे का मोहनी खवास माला। अरे मन मोहनी तैं मलपुर मैया रे, अरे मन मोहनी तैं मलपुर मैया रे। मन मैया रे, मन मैया रे, मन मैया रे, मन मैया रे, मन मैया रे। सावधान, कृपया वाहन धीरे चलाएं। पुलिया कमजोर है, भसक जाएगा। हाँ तुलसी। ये तुलसी ला भुलाबे झन माला। मैं नहीं भूलूंगी तुलसी। तोर बिना तुलसी के जिंदगी अधूरा हो जाही माला। ऐसा नहीं होगा तुलसी। वा रे मन मोहनी तैं मलपुर मैया रे, वा रे मन मोहनी तैं मलपुर मैया रे, मन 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 मैया रे। इस कार्यक्रम के प्रायोजक हैं ईच गार्ड, दांत खाज खुजली के लिए। माला। हाँ तुलसी। तैं 10 बजे मोर इंतजार करबे माला। मैं आपका इंतजार करूंगी तुलसी। I love you Mala. I love you Tulsi. I love you Mala. I love you तुलसी। वा रे मन मोहनी तैं मलपुर मैया रे, वा रे मन मोहनी तैं मलपुर मैया रे, वा रे मन मोहनी तैं मलपुर मैया रे। ये क्या है? ये हर तो पंखा है, वो पंखा। पंखा है? हाँ, पंखा है। दांदी आथे ना, तहान अइसे बैठ के धुकथन ये जइसे। माहू मन घलो मर जाथे। मुंशी जी, ओए? मेरे लिए नाश्ता लेके आ गए? नाश्ता? हाँ। होटल वाले बोलथे, "अरे भाई, नाश्ता खतम हो गे रे, पैसा जमा कर दे रहा, बिहने को आके लेगबे" कथे। तो मैं सुबह तक भूखी रहूंगी क्या? तब तक तो घर चल देबो ना। हाँ, तुम तो बहुत होशियार हो ना। हाँ, तभे तो होटल खोले ना। चलो ना, भैया से तुम्हारी शिकायत करती हूँ। अब मैं नहीं बताऊँ का? क्या बताओगी? वा रे मन मोहनी तैं मलपुर। प्रणाम भैया। हाय भाई रावण। चुप है। क्यों माला, आने में इतनी लेट कैसे हुई? वो मेरी ट्रेन लेट चल रही थी भैया। ट्रेन लेट चल रही थी या तू लेट थी? ये कैसी बातें करते हो भैया? सुनो माला। हाँ। माँ और बाबूजी कहकर गए। क्या कह के गए हैं? माला है तो तुरंत उसका शादी करनी है। शादी करनी है, हाँ। कोए, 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 कोए। इहाँ गुड्डू हे, गुड्डू हे दे। दू ठन हे गुड्डू। अउ मारबे त नइ रोही का? का होगे तोला वो? देखो ना मुंशी। हाँ। भैया मेरी शादी कराना चाहते हैं। त का होइस त? शादी कर लेव का हे? लेकिन कैसे? मैं तो अभी छोटी नादान बच्ची पढ़ाई कर रही हूँ ना। ए, नो, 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 नो। अरे माला, अरे अक्कल से काम लेबे ना, ते शादी भी हो सकथे अउ पढ़ाई भी हो सकथे। वो कैसे? वो कैसे? अरे भाई, फट ले बिहाव कर ले, सट ले लइकोरी हो जा। गुरुजी ल कबे, गुरुजी, मैं बच्चा पियाय बर जात हूँ गुरुजी, मोला छुट्टी दे दे गुरुजी। त तोला कते गुरुजी छुट्टी नइ दिही, हैं? ते बने लइका ल पियात पियात सुते रबे, गुरुजी ह तोर पेपर ल बना दिही, ते पास हो जाबे, हैं? अब भैया कतिक सुघर अकन के बात ल कहाथे। माँ अउ बाबूजी कहि के गे हे वो कि माला आ जाही ना, तहन दूनों भाई बहिनी शादी कर लूहू। भाग बे! साले, भाई बहन का शादी होता है बे? हमर जात में नहीं होय। तो क्या हमारे जात में होता है? तो मैं जानत हूँ का? सुनो माला, मैंने कहा तुम्हें शादी करनी पड़ेगी। लेकिन भैया, मैं अभी नादान हूँ। नादान नहीं हो माला, इसीलिए तो हमें सोचना पड़ रहा है। मैंने कहा तुम्हें शादी करनी होगी। भैया, मैं शादी नहीं करूंगी। यहाँ मेरी मर्जी चलेगी माला। भैया, यहाँ आपकी मर्जी नहीं, यहाँ मेरी मर्जी चलेगी। हाँ, जाओ इधर, गौतम हावे झपावे। अरे मुंशी। काय मालिक? जाओ कहीं से लड़का ढूंढ के लाओ, इसका शादी करना है। माला के शादी करना है? हाँ। लड़का? लड़का चाहे कैसा भी हो। कैसा हो बताओ। अंधा हो या लूला हो। हाँ। लड़का केवल कुंवारा हो। जल्दी करो। अरे भैया हो काजल, ए भैया, यहो भैया का मड़ई डहा गे हे घूमे बर, त कहाँ गे समझ। कोन हस रे? अरे, वाह, भैया हवस का? पाँव परत हूँ भैया। खुशी रहा। गजब दिन में आ रे। का करबे, काम पड़त हे। हाँ। अउ वो ते कहे रहे ते वाले हवे का? वो खतम हो गे। हाँ? अरे का बात हे? ते मोला जानत हस। हाँ। मैं शेर सिंह घर नौकरी करथूं। वहू जानत हूँ। शेर सिंह के बहिनी माला ल जानत हस। अरे गांव के लइका ल नइ जानहूं रे। वाह, रायपुर में पढ़त रिहिस गा। कहीं झपा मरिस का रे? नी झपा हे, पढ़त पढ़त अउ करहा नंबर से हो गे पास। अउ बुद्धि हो गे ओकर नास। टूरी के ना उमर होत रिहिसे। ओकरे बिहाव होही। एसो बिहाव होथे। अब बिहाव भैया 20 हाथ के मकाम देथे। बिहाव दी दहेज में रे। दहेज में एक जोड़ी बइला। अच्छा। 50,000 नकदी नोट। ओहो। अउ एक ठन स्कूटर देथे। अरे कहाँ सामान देथे? अउ ओकरे बर ते लड़का बताए रहे ते करवाया हूँ। ओकरे खोजत हस जी? हाँ। ओ हमरे का हावे। तुहरे का हावे लड़का? हावे, हावे। लड़का ल बला। बात अइसे, हाँ। आजकल मनपसंद। हाँ। लइका ल बलाहूँ, हाँ। त कोन पसंद करही? पसंद मैं करहूँ। अउ बिहाव ला? बिहाव टूरी करही। त लइका ला देख ले। बोला। अरे आ रे, कहाँ रे? बढ़िया हे, बढ़िया हे, बढ़िया हे। घूमत रह। अरे, घर म सगा हे, सगा हे। दिन भर घूमत हस। ए भैया, हाँ। कोन ये रावण के बहिनी हे का गा? आंधरा? हाँ, मैं रावण के बहिनी सुर्पनखा हरहूँ। हाँ, जा, ओकर इहे कान में। नाक लगा। हाँ। अरे सगा हे, सगा। इहा। हाँ, तोला देखे बर आए। इहा। जी। तोर बिहाव होही। ओ। हाँ, मैं तोला पसंद करत हँव। मैं तो करहूँ बिहाव। ए भैया, काय गा? अरे, माला टूरी संग तोर बिहाव होही रे बाबू। मैं हा ये मेछर्री सकत हे का कहत रहे हूँ। तोला तो मन 20 हाथ के मकाम दिही रे। उही मन ह का? जी। एक जोड़ी बइला। 50,000 तो नगद नोट। अउ एक ठन स्कूटर देथे। अब्बड़ सामान देथे। अरे, ते बड़े आदमी बन जाबे हो। मैं तो रात बड़े आदमी बन गया होता का? हाँ, रात भर में छत ला फोंक देबे, अतिक बड़े बनबे अब। लइका बढ़िया हे। हमला पसंद हे। तोला पसंद आ गे? हाँ, हाँ। तो चलो, चलो, चलो। बिहाव तैयारी करबो। चलो भैया। ए भैया। ए, बिहाव खोद ले, भांवर के परत ले, टूरी भर मत देखे। भैया, मोला बिहाव करना में संभल के रे। हाँ। बने सोझियाबे, अउ नहीं तो अइसे मत हो जाए रे बाबू। दुल्ही ह आघू म रही, अउ ते ह पाछू म रहिबे, भांवर के जाना, अइसे करके, कहूँ एक घाव से टड़ेर दे। उही ले संभल के रहना हे तोला, सोझिया के रहिबे। चलो। हाँ। लड़का ले आए? ला डरेंव, लड़का ला डरेंव। कौन सा लड़का रे? हाँ। ये चश्मा वाले हरे। अच्छा, ठीक है। नमस्कार भैया, नमस्कार। जय राम जी की जय राम, जय राम। इही तो डेढ़ हो गया। इहे का? हाँ, जा, जय जोहार कर लेबे। नमस्कार। जय जोहार, जय जोहार, जय जोहार। हम तुम्हारा धूमधाम से शादी करेंगे यार। ओकरेच बता हन जी। डरना मत। कोन ला डर्राबो जी? हाँ, ते कोई मत डर्रा, फेर मैं तोला डर्राहूँ ना मोर बाप। अरे मुंशी, हाँ। पहले मेहमान लोगों को खूब अच्छी तरह खिलाओ पिलाओ। हाँ, हाँ। उसके बाद में शादी की तैयारी कराओ। ठीक है, ठीक है। और शादी कैसा? कैसा? 4 दिन की शादी 4 ही घंटे में होना चाहिए। अच्छा, अच्छा। जयमाला शादी। हार शादी। चट मंगनी। पटे बिहाव। चलो तैयारी कराओ। ये भैया। हाँ। ये डिस्पोजल धरे हो का? ये डिस्पोजल काबर हे? अरे नाश्ता कर। है, ओमे नहीं बने। अरे। ये सुन ना, हाँ। ये नाश्ता पानी ला हटाओ। हाँ। का हे, चट मंगनी पट बिहाव। अउ टूरी ल बलाओ, अउ बिदा कराओ। भैया, ये लार कराओ, त धुर्रा हो गया। बने कहाथे, अभी समय दूसरा हे। समय दूसरा हे। त जी। भैया, बिदा घलो हो जाथे। फेर बात एक ठन अइसे हे कि अभी नेंग बाँचे हे गा। हाँ। कते नेंग मन बचा हो जी? अभी तीन ठन नेंग बाँचे हे। अभी तुमन ह लाल भाजी में जाहू। अच्छा। हाँ। अउ ते ह? मैं ह कांदा भाजी में जाहूँ। अउ गीत ह? वो ह पटवा भाजी में जाही। बहुत नेंग बाँचे गा रे। लाल भाजी में रहो। तेकर ले माला हा गे हे नहाए बर नाला, अउ अभी तक के नइ आत हे। बताओ मैं ह काला। आवो ए माला ओ, आ ना नोनी, आ ना। मेरे प्यार को भुला तो न दोगी, मेरे प्यार को भुला तो न दोगी, मेरे प्यार को भुला तो न दोगी, मेरे प्यार को भुला तो न दोगी। कहीं मुझसे छुड़ा तो न दोगी, मेरे प्यार को। माला। हाँ मुंशी जी। तोर बिहाव होही नोनी। मेरी शादी होगी मुंशी जी। हाँ माला, मैं तोर बर लड़का खोज के लाने रहेंव माला। मेरी लड़का, हाँ। लड़का ढूंढ के ले आए? हाँ माला, जब तोर बिहाव होही नोनी, त तोला रोए बर पड़ही माला। लेकिन मुझे तो रोने के लिए नहीं आता ना मुंशी जी। रोए बर नहीं आय? पथरा म तोर मुड़ी ल मानहूँ ठर्रस ले। माला, अगर तोर बिहाव होही नोनी, अउ ते नहीं रोबे ना, ते गांव के दाई माई मन का कही, देख तो वो टूरी हा डउका खजाए सधारिस कहिके। तोला रोए लगे। मैं सिखोत हूँ तइसने रोबे, हैं? हाँ। आहा, बाबू मोर जहुरिया रहितिस तेकर सन बरतेंव गंगा बारू। आहा, अउ भट्ठी में जाके मैं पीतेंव देसी दारू। बाबू, मैं तोरा बेटा रहितेंव बाबू, ते तोर नांगर के मुठिया ल उखान के रेंगतेंव आगू आगू। ये दे माला, दू टप रोबे वो, तहन गांव वाले मन ह तोला कोई स्नू दिही, कोई ह पाउडर दिही, कोई ह नखपालिश दिही, अउ तोर खास संगवारी मन ह ना तोला लिखपोहना घलो दिही माला ह। बने तीर तीर ल उलहर डारबे तहन ना। माला, हाँ। 5 मिनट के समय हे नोनी, जा तो संगवारी मन ला खबर बता के आ जाए। हाँ। जा नोनी जा। दोस्तों, बहुत ही मुश्किल की बात है, क्योंकि मैंने तो अपनी तुलसी से कभी ना छोड़ने का वादा की हूँ। जब मेरा शादी हो जाएगा तो मैं अपनी तुलसी को क्या चेहरा दिखाऊंगी, क्या जवाब दूंगी? लेकिन दोस्तों, आज शाम को 4 बजे मेरी शादी है। आप लोग आना ना मेरे बहनों, और आप लोग भी आना ना मेरे भाइयों, आप सभी लोग आना ना। लेकिन मैं अपनी तुलसी को क्या जवाब दूंगी? उसे तो मुझ पर पूरा भरोसा है और मुझे अपने तुलसी पर। मोला भरोसा तोर मया के हवे। तोला भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। प्रिया, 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 हमारी संगवारी, प्रिया, हमारी संगवारी। तोला भरोसा मोर मया के हवय वो। तोला भरोसा मोर मया के हवय वो। मोला भरोसा तोर भारी, मोला भरोसा तोर भारी। प्रिया, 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 हमारी संगवारी, प्रिया, हमारी संगवारी, प्रिया, हमारी संगवारी। ये का देखत हँव माला? अरे हर समय तोर चेहरा फूल जइसे खिले रहय, अभी मुरझाय काबर हे माला? तुलसी, मैं तुम्हें निमंत्रण देने आई हूँ। माला, तैं का बात के निमंत्रण दे बर हस माला? तुलसी, मेरी शादी होने वाली है तुलसी। शादी अउ तोर? तोर शादी काकर साथ होने वाला हे माला? किसी दूसरे लड़के। दूसरा लड़का के साथ? वाह माला वाह। अरे ये बात ला बारंबार बोले हँव, ये बेसहारा गरीब ला सहारा दे के कोशिश मत कर। तैं मोर रास्ता में मत आ, लेकिन तैं झूठा प्यार के नाटक करके तुलसी के जिंदगी के साथ खिलवाड़ कर दे। तोरे जइसे लड़की ला कहे गे हे, मतलब के दुनिया में कौन किसका होता है, मतलब के दुनिया में कौन किसका होता है। धोखा वही देती है जिस पे भरोसा होता है। तोर झूठा प्यार के बहकावे में आके अपन गुजरे हुए बहिनी के सुरता ला भुला गेंव। आज तैं बीच मझधार में छोड़ दे माला। तोर कारण गली गली बदनाम हो गेंव। अउ तैं प्यार के झूठा कहानी सुनाय बर आय हस। वाह माला वाह। जा माला जा, तोला तोर शादी मुबारक। बदनाम हो गेंव माला वो, तोरी मया मोर बर। बदनाम हो गेंव। ये दीवानी छूटा नहीं तुलसी, मैं कैसे बताऊं, ये शादी मेरी मर्जी के खिलाफ है। हाँ तुलसी, हाँ तुलसी। हाँ तुलसी। तैं अच्छा सज धज के दुल्हन बनबे माला, तैं शादी के मंडप में मोर इंतजार करबे माला। मैं आपका इंतजार करूंगी तुलसी। ये दीवानी छूटा थे परा, ये दीवानी छूटा थे परा, ये दीवानी छूटा थे परा। ये लड़की है, हाँ। जय राम भैया, जय राम जी। जय राम जी, जय राम, जय राम। का होथे गा? अरे, यहाँ बिहाव होथे। मांदी कतिक जान होही जी? बस, महाराज के देरी, तहन मांदी चालू।